नमकुलाले कर्माले भजो नमः स्वाहा राजेन्द्रं नमः पुण्यश्रे ज्योतिषादे भजो नमः स्वाहा रुद्राय नमो नमः ईश्वरभ्यो नमो नमः स्वाहा राजेन्द्रं नमो भगवेभ्यो शनिभ्यो नमो नमः स्वाहा रुद्राय नमो नमः स्वर्भ्यभ्यो नमो नमः स्वाहा राजेन्द्रं नमो भवाय रुद्राय स्वाहा रुद्राय नमः प्रणव पूर्वजाय जाबरजाय नमः स्वाहा राजेन्द्रं नमो मध्यमाय जावकल्पाय स्वाहा रुद्राय नमो जगन्याय पत्न्याय नमः स्वाहा राजेन्द्रं नमः सोम्याय प्रसन्याय स्वाहा रुद्राय नमो ज्येष्ठ्याय दक्षिण्याय नमः स्वाहा राजेन्द्रं नमः ऊर्ध्याय खल्याय स्वाहा रुद्राय नमः श्लोक्याय पतन्याय नमः स्वाहा राजेन्द्रं नमः वन्याय कक्षाय स्वाहा रुद्राय नमः श्रवाय प्रतिश्रवाय नमः स्वाहा रुद्राजेन्द्रं नमः आशुषेनाय चाशुरथाय स्वाहा रुद्राय नमः सूराय सेनाय स्वाहा रुद्राय नमः सर्वाय पतिपतये नमः स्वाहा राजेन्द्रं नमो नीलग्रीवाय सिद्धिकण्ठाय स्वाहा रुद्राय नमः कमर्दिने गुप्तकेशाय नमः स्वाहा रुद्राजेन्द्रं नमः सहस्राक्षाय तन्मने स्वाहा रुद्राय नमो गिरिजाय त्रिपुरिष्ठाय नमः स्वाहा राजेन्द्रं नमः मे कृष्णमादिचेशुमते स्वाहा गिरिजाय नमो अस्माय वामनाय नमः स्वाहा राजेन्द्रं नमो भगवते च वृषीयसे स्वाहा रुद्राय नमो क्रियाय च प्रथमाय नमः स्वाहा नमो रुद्राजेन्द्रं नमो स्वाहा रुद्राय नमो क्रियाय च प्रथमाय च नमः स्वाहा देवतावरो रक्षते देवी साम्राज्य शुभज्ञे देवतावरो रक्षते देवी प्रत्यङ्करे सुदत्ये देवता भाषाभ्यान्तदेवे शुचिकर्मणज्ञे देवी मनो रक्षते देवता प्रत्यङ्करे ॐ हैं ह्रीं क्रीं श्रीं प्रत्यङ्करे नमः ॐ कभी कोई पसुआ ला ॐ हैं क्रीं श्रीं प्रत्यङ्करे नमः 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 ॐ ऐं क्रीं श्रीं प्रत्यङ्करे नमः ॐ ऐं क्रीं श्रीं प्रत्यङ्करे नमः ॐ ऐं क्रीं श्रीं देवी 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 प्रत्यङ्करे नमः ॐ ऐं क्रीं श्रीं हरे नमः ॐ ऐं क्रीं श्रीं देवी प्रत्यङ्करे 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 नमः ॐ
ओम ऐं क्रीं श्रीं देवी वृत्तिङ्कर्यै नमः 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 ओम శ్రీపుల్ని తీసుకుంటా అక్కడ ఉంటాడు వాళ్ళ దగ్గర ఉంటాడు ओम ऐं क्रीं श्रीं देवी वृत्तिङ्कर्यै नमः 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 ओम ऐं श्रीं देवी वृत्तिङ्कर्यै नमः ओम ऐं क्रीं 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 श्रीं ओम ऐं क्रीं श्रीं देवी वृत्तिङ्कर्यै नमः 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 वृत्तिङ्कर्यै नमः ओम ऐं क्रीं श्रीं देवी वृत्तिङ्कर्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं देवी वृत्तिङ्कर्यै नमः ओम ऐं
ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं देवी वृत्तिङ्करे नमः ॐ ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं ह्रीं देवी वृत्तिङ्करे नमः ॐ ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं ह्रीं देवी वृत्तिङ्करे नमः ॐ देवी वृत्तिङ्करे नमः ॐ ऐं क्लीं श्रीं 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 देवी वृत्तिङ्करे नमः ॐ శ్రీపుల్ని తీసుకుంటా అక్కడ ఉంటాడు వాళ్ళ దగ్గర ఉంటాడు ॐ ऐं क्लीं श्रीं देवी वृत्तिङ्करे नमः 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 ॐ ऐं क्लीं श्रीं देवी वृत्तिङ्करे नमः